हा। Hello. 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 हा। मेरे प्यारे भाइयों। हा, दसेक आंगले हो ना। अतरा डोकरा रेन बी। हॅलो। हमार गोकुळ नगर तांडा। हा, असं। गोपाळ नगर तांडा। हा। आबा नवीनच सांभळो की हनुमान नगर तांडा। हा। पण येर गामेर नाम असली छ अस्वलदरी तांडा। अस्वलदरी म्हणजे, अस्वल म्हणजे ई रीछ। वन मग मुसलमान पकडच की ना अस्वलदरी छू। तो मेरे प्यारे भाइयों। हा। हॅलो। ए गामेर भाई। हा। आज जेन हनुमान, हाव नी। हनुमानेर मंदिरेर आज कळस। हाव नी, हाव नी। आणि ये कळशे निमित्त जो कार्यक्रम रखाड मेले छ, वो कार्यक्रमे करता आपण हा, लवर। बाबू दिपला जाधव, अस्वलदरी तांडा, इंदेर वडीती 51 रुपया बहुमान। धन्यवाद। और साथोसाथ। हा। कुछ काय? हेट पडी जको छ काय ते? हा, केशव मोतीराम राठोड। हा। लोहा तांडा, ए हमार बंधुर वडीती सुद्धा 51 रुपया बहुमान। भाईयो, हाव। कार्यक्रम म्हणजे काय? कार्यक्रम म्हणजे काई, म्हणजे काई, उई कळे नी काई। ई कसे करता? धोळे धोळे कपडावाळ्यान बलायरो, खाळ्यार कोंटा हुब कर देरो, मादळी विणन खायरो। अतरा लोक जमगे। कसेन बलायस? काहीतरी लेणू करतानी, काही देणू करतानी। हा, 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 हा। भाईयो। लेल दे। अबालज हमार दोई भाईर म भजन सांभळो हमार। मार डिलेन काटा आड रे। रोहिदास महाराजेर आणि हमार श्रीचंदेर। बा। नानक्या महाराज नाम काय? श्रीचंद महाराज। श्रीचंद महाराज। भजन सांभळेर बाद हनू वाटे लागो। हा। की सासी जात काहीतरी दुःख छ आत। हावनी, हावनी, हावनी। आणि दुःख कुण निवारेरो? हा। सीता पर दुःख छ। हा। उ कतीतरी पडी व्यारी छ, भूकी तरसी छ, पाणी छेनी। काही छेनी। अरे, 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 अरे। हांगोळी सकट छेनी। हांगोळी छेनी। हांगोळी सकट छेनी। ओन पाणी छेनी। अरे, अरे, अरे। हनुमानेन वतेर खाय पियेर छेनी। हा, भूको तरसो घरेन आयेर बी छेनी। काई वात छ बा। टीका करू कोनी करू रो श्रीचंद? हा, तू टीकाच करेस नी, मन मालम छेनी। तो मेरे प्यारे भाइयों, हा। जो उंदेन कळ विचार वो बोल दिने। हा, अब तोन कळ वतरा बोल। मन काई कळिय जको म बोल्यू। हा। हमार घणदुरेती एक पामणी आई छ। पामणी आई कोनी। हमार भारताबाई। हा। भारताबाई घणदुरेती आई छ, काही न काही लाई। हा। हमार माटी हाटेन गो तो पूछेनी काई लाई खायेन करन। माटी गो तोला के पूछेनी काई लाई हाटेती काई करन। याडी बरोबर छ? हा। पण बाई मनक्या जर हाटेती गी। गी। अन वो जर आवते बरोबर थच्या पर कच या। याडी। काई लाई? काई खाऊ लाई? ए बाई। बेटा लाई छु रे। ए या। ए याडी। काई लाई? खाऊ लाई। तर हमार घणदुरेती आ मेली छी, मार भागेम आ मेली छी। हा, खाऊ लाई छु। तारो सन्मान। काई लाई छी? काई खाऊ लाई छी खरा। तो समाज बी अपेक्षित छ आज। खाय सारूच बेटे छ। खाय सारू कोनी, सांभळे करता बेटे छ। आवनच खायर कस कानेवडी ती खायर छी। तो मेरे प्यारे भाइयों। हा। असे प्रकारे ती आमनच जे जे काही कळिय। हावनी, हावनी। सरू छचापरून काई देतू आय? काई देतू आय? ए हमार याडी भेनेन काई देतू आय? काईतरी देतू आय। ए डोकरी डोकरान काई देतू आय? काई लेतू आय? ए विचारवंत लोके जे नशा पाणी वाळ छ इंदेन काई देतू आय? उंदून देतू आय मोडार दारू। सेन देतू आय। देतू आय चाय। पण हा। लेवाळेर बी ताकद चाय। हावनी। अब कार्यक्रम जासो गमती साथ। हा। हनुमानेरो कार्यक्रम मा हमार भारताबाईन मार बरोबर बला मेलेस। हाव नी, हनुमानेन खटलो छेनी ना, खटलो आवगोच, काई करिया? अब वोन तो आंगाडा जिटाळ छो बाई मनक्यान आय देनी मुंडांग। हा, आणि येत बाई आवगीच। विनोदेरो भाग छे। हा। भारता बाई, तारो स्वागत। तू हमार भागे माईची, तू हमार एक स्त्री जात छ, आणि स्त्री जातेरो हम अपमान कोनी करा, सन्मान करिया। आपण आचे तराती कार्यक्रम करणो, अशा प्रकारे ती मेरे प्यारे भाई। ए डोकरा, नाच, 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 फुसफुस कर ले, बाबा, ये, बाबा, ये। ओ, ध्यान करू तू रे सेवालालेन। ए हात करू तू रे सेवालालेन। बुद्धि आची दनी रे जेतालाल, गुण तारो गायेन। भाया, भाया। के मारू रे मारो बाप, नाम तारो ले। करू तू रे सेवालालेन। नाच, नाच बुढा प्रेम। ये, ये। आवाज बढा। बुद्धि आची दनी रे जेतालाल, गुण तारो। तोने हरदे करू रे मारो बा। ए चारी दिशा मा बायाला डोल देडिया। ए सुतो समाज बापू जीवतो कीदो निया। ए स्पीकर वाळा। बुद्धि तारी चाले द। वा वा। भजन आचो वेद। बोला। तारे नामेरो वाजा वाजे दे रे। हात करू तू रे सेवालालेन। ए हात जोडू तू रे सेवालालेन। बुद्धि आची दनी रे जेतालाल। तोने हक मारू रे मारो बा। ए झांझ ताळी नंगारा रो वजारो जुवाजा। ए कदा बेटो जी रे भीमारो राजा। वा भाई, वा भाई, वा। तारे नामे माई मजा। लाला। अमत देश सजा। एक दोन। आत कारियार लायेस मजा रे। हर करू तू रे सेवालालेन। भाया। हे हात जोडू तू रे सेवालालेन। बुद्धि आची दनी रे जेतालाल। तोने हक मारू रे मारो बाप। हेलो। भजनेर बोल रे। ध्यान करू तू रे सेवालालेन। बोल, बोल। आजो कत बेटो छी, सुतो समाजेन जागो कर, तारो सपनो अधुरो छे एन पूरो कर। वर करतो। हात जोडू छू ओ जेतालालेन। वा वा। बुद्धि आची दनी रे जेतालाल। गुण तारो गायेन। तोना ध्यान करू रे मारो बाप। नाम तारो लेन। आहो। असो ना। सेवालाल। हा। तोन हाक मार रे हा। कत बेटो छी? ये समाजे माईर विकृती कर। काढणी। ए जान जवान छच्या पर बिगड गे जेन सदा रे सेवालाल। हा, मायेन बेटा बारी विये वाळो निया। बोल, बोल। घरे माई छ बडोई। बोला। सेवा तारे बिना वाली कोई छेई रे। ध्यान करू छु रे। सेवालालेन। हात जोडू छु रे सेवालालेन। रे जेतालाल। तोन हरदे करू रे मारो बा। सेवालालेर विचार। हा। जना म सो धर्मेरो अभ्यास करू छु। करेची नी करेची। बायबल वाचन दिटो। हाव। कुरान वाचन दिटो। दिटो। पुराण वाचन दिटो। हाव। ए मेरे भाइयो। हा। पारसी धर्मेर वाचन दिटो। देखेची तू। आणि जना हाव। सेवालालेर ऊपर जना अभ्यास करन दिटे। हा। सेवालालेर विचारेन। हा। कतीज भागादौडी छेनी, कतीज छेनी, आत्मचिंतन करेरो विषय छ। हा। कती फुलान केर गरज छे। मांगणी काई मांगरे छा की हमार समाजे माई हाव। वाईट प्रवृत्ती काढ। हा। आणि वाईट प्रवृत्ती काढेन समजा मार बाप मरगो छे। हा। मार बाप आव जाय? आयनी रे। मार दादा मरगो छे। कशेन आय? मार दादी मरगी, आव जाय? दादी मरगी, दादी पोती मरगी तो आय। मार दादार, मार बापेर, मार घरे मा विचार छ। हा। जोच हमार सेवालाल महाराजेर, हमार जेतालाल महाराजेर, हा। हमार भीमा नायकेर विचार हमार समाजे माईन छे। करतानी तमेन हमेन के छे। सेवालालेरो विचार छ मोटो। हे, हे। ए मत जाणजो रे गोरवोन खोटो। वा, वा। बोल जबानी चवरी। ए काका। खोटी कोनी ये वाळी। बोला। जशी लाग जाव बंदुकेरी गोळी रे। ध्यान कर रे। हा, वा। बुद्धि आची धनी रे जेतालाल। तोन ध्यान करू रे मारो बाप। सेवालाल महाराज। हा। सोगन खादो, सोगन, सोगन। खादो भी है। सोगन। हा। ब्रह्मा सोगन खादो काई? कना खादो? विष्णु सोगन खादो काई? आर कोण कोनी खादो रे? महेश सोगन खादो काई? आ कोनी खादो रे? राम सोगन खादो काई? कना खादो रे? कृष्णा सोगन खादो काई? आहा। मा टांडरी म न लाबे जातानी म घर जायच वाळ छेनी को काई? कोनी को रे? सेवालाल सोगन खादो। हा। तमार करता को, तमार करता बेटे जे मार सगाट शेर करता को। हाव। मार वात खोट वे जाय। हाय। मार वात खोट वे जाय। हाव। तो चांदा सूर्या नरकेम डूब जाय। ई सोगन। सोगन। ए बोली जबानी मारी खोटी वे जाय। ए चंद्रा ना सूर्या नरके मा जाय। बोला हुए कोनी बोल। बापू तारे अनमोल। आसी बोलो मारो सेवालाल रे। ध्यान। भाया, भाया। गणेश बुद्धि आची धनी रे जेतालाल। कता बेटो वेरो रे मारो बाप। सेवालाल केगो। हो। मन बेटा भारी वियो। वेगो। काका, मायन बेटा भारी वियो। वेगो नी रे। आज। आज याडी बापेन बाप बेटा पोसरे कोनी रे, सेवालालेर बचन खोटो छ काई? डोकरीन छोकरी कुटरी छ रे, डोकरीन छोकरी कुटरी। बापेन बेटा, मान बेटा भारी वियो। हाव। चारे पाणीती ढोर मरिये। अरे, अरे। अंगाड्या एक एक खंडी, दी दी खंडी ढोर रेते। अब छ का? छ काई? अब दामणीन छ। ए भी छ काई? निवत खरायन छ। अरे सोने शिंग वावे जाय। वेगी रे, 2-2, 3-3 लाखे बेग तो 5 कोटीरो काई एक केलडा आयस कस कुणसो छो को आप। हा नी, बकासूर छोर ना। बकासूर छ कस। ए भाई। आय। काई को? हा। आदम सविस्तर कियो म। हा। मलकेर वात पलकेम कियो। उदे। सेवालाल के को। हा। भाइयो। हो। ए या। ए याडी। मलकेर वात पलकेम कियो। उवे। दिल्लीर वात गलीम दिसाय। देख। दाड़ी टीवी देखरे। देखरे चा रे। आजी 10 सालेर बाद। हाव। मन रियू न रियू एमाय छचा पर तम रेवाळ छो। हा। आजी 10 सालेर बाद। हाव। 24 सालो जो 35ेर बाद। तमार गावडी चरायन मनक्या एकही रेवाळ छे। वा, कुण चराय बचू? हा, बच्चा, पच ऊ कुण चराय रेगे जे? जको खोटो छ काई? रोबोट आतानी तमार गावडी भेसी चराय। रोबोट म्हणजे बाई मनक्यान कळेनी समजा। लोखंडेर मिशन रिये ऊ रोबोट। हानू क। या। लोखंडेर काम करे। बाटी करेर तमार काम छेनी, पण तम जीवती जोक थोड छेनी होते तरी केतु आईनी। हा। मिशनच बाटी करिये। हा। आपडी की थेपडी, दो दो पान, दर दर बीबी, डोकरार कान। घालिये, वचारा बूज वटे। हाव। खेतारीम निनाण काढिये। हावनी, हावनी। आज मोटर जे चालरी छ, आज आमच्या गाडी ड्रायव्हरचा। हा। बना ड्रायव्हरेरी गाडी रिये। ते आयती लोक रिये, काम करेर गरज छेनी, हानू वाचू। बापू आहे। हाव। बापू आहे। याडी आहे। ए या। ए बाई। लगा सोई। कर मत घाई। करण के छ मेरे प्यारे भाई। मारू नानक्या सोटेळो रे। वा डोकरा, वा डोकरा, नाच। मारू नानक्या सोटेळो रे, मोठो करा जाळाली दो। मारू नानक्या सोटेळो रे। नाच बाई नाच, पिसार बुगडा खातो खातो नाच, नाच डोकरा, नाच। ए तम बलाए राम राणे ना आयो भजन करे ना। ए नानी मोठी जनता रो रावे गो दर्शन। वा भाई, वा भाई, वा। जरा कुदली जोरे। कुद। हा। हा। मारू नानक्या सोटेळो रे, मोठो करा जाळाली दो। आहो! तम बलाए राम। बोलो, बोलो, बोला, भजन मत बोल तू। हा, हा। बेन, बेन, हा, बेन। बोल, बेन, हा। बेन, बेन। रिशम तो छोरा। अरे कोनी वर? काय करेल बेटा तू वरा? एक्सप्रेस गाडी चोर। बरं। ए, काय बोल, काय? वर मत काय? मुन्ना बेसन बोल रे। भारी कळ रे। ए मेरे प्यारे भाइयो, तम बलाए राम रावे ने आयो भजन करे ना। भजन, हा। कसेरो? कसेरो? भजनेर तरा। हा। भजनेर विचारधारा। हाओ। करण के छ मेरे प्यारे। मारो नानक्या सोटेळो रो। वा, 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 वा। नानक्या सोटेळो रे, मोठो करा जाळाली दो। आहो! जादा ती जादा। हा। आता सांभळे सारू लोका मेले छ। हा। तो विचार देर छ। हा। विचार लेर छ। काही नको। अरे, जीवनेर माई जर काही करेर विये, तो विकास, हा। प्रगती, हाओ। ये विषय जे आपणे काळेर गरज छ। हा। हमार भारताबाई बी तमेन भरपूर केवाळ छ। केच वाळ छ रे। आणि केतु वळा। हाव। एखादी वळा मनक्या रंग पाच वे जातो। हावनी, हावनी, हावनी। तो चूक कोनी। हा। ओ भजन बोलते वळा। हा। आपण विचार देवाण करते वळा। हा। एकांदी वळा समजा अंग पाच पाचेचा छो जर वेगो। हाव। तो चुकगो कोनी। हा। कारण, हा, ई जर काई कच, म आयो तमार टांडेम तम बलाय करतानी मेरे प्यारे भाई। हावनी, हावनी, हावनी। आणि कसे करता तम बलाय करन बी म बी तयारी ती जा मेलो छू नी। हावनी, बलायच केन। तम भजनेन बलायचो तो भजन काई बोलेर छो। हा, ओर सारू भजन छ। म बोलू काई? हा। मारो नमन गजान देलो, तिन्ही तालेरो दाता दे महाराज। मारो नमन गजान देलो, तिन्ही तालेरो दाता दे महाराज। ई भजन धाप गो म। येन सिंडाई छेनी, बुडकाई छेनी। उदे। ये भजनेन सिंडा छेनी, बुडका छेनी। येन भजन केनी। भजन केन लागच की आजेर बेटे जे प्रत्येक मनक्यान भजनेर काळेर गरज छ। हा। कारण केर छ मेरे प्यारे भाई, हा, की अशा प्रकारे ती आपणे मुंडांग विचार देते वळा। हा। विचार लेते वळा। आज हमार समाजेर माई, आज हमार समाजेर माई जी प्रगती छ, आज हमार समाजेर माई जे अब म टीका करन कोनी करे बाबा। अब छोरा जान करतो करन चलो गो। विचारच छेनी म्हणे। विचार। विचारेरी करो लढाई रे मनक्या, मत कर स्वतः। विचारेरी कर लढाई रे मनक्या। ए, विचारेरी कर लढाई रे छोरा। विचारेरी कर लढाई रे बाबो। आहो, विचारेरी करलो लढाई। रे मनक्या, मत कर स्वतः बडाई। स्वतः मत करो बडाई। ए दुसरेन मत कर स्वतः सदर। बोल, बोल, बोल। ए आगाऊ मत कर बादर बादर। वाह, वाह, वाह। ये रे सारू चाली लढाई रे मनक्या। मत करो स्वतः बडाई रे। ए विचारेरी करला लढाई रे मनक्या। मत करो स्वतः बडाई रे। आहो। आपणे काई केर छ, हा, की सध्या जे युगेरे माई चालरो छ, हा, ये वातेरे ऊपर आपणे काई भाष्य करतो आवच काई। मेरे प्यारे भाइयो, म एकाद वेळा रामायण बोलेल के दिने। हाय। सरदार बेर बोलू करिया। ए विचारेरी लढाई कीदो वसंतराव भेली। बोल, बोल, बोल। सारी भारतेर लीदो हात माई किली। हा, हा, हा। थर थर धुजायो दिल्ली रे मनक्या। ए। विचारेरी करला लढाई रे मनक्या। ए भिया। ए काका। मुंडांग बेटे जको। हावनी, हावनी। घिसरडा दिटे होता टेम। हाय, अरे बाऱ्या शुक्रवार लागो। काई हालत छ ओर? काई हालत छ? गन लाव लागो। पालकी कोणती? हाव। ओड्यार काई हालत छ? ओड्यार इकड रा। येने तुसकुट रा है। काई काडीर काई हालत छ? येनु काढ रे है, गुडरी है। एकलो वागडा हुयो। हाव। कारण तम हम टमक टमक करायचा, पण फायदेर वात कत काई छ? विचारेरी करला लढाई रे मनक्या। ए, विचारेरी करला लढाई रे। ए, शिक्षण एक वाघेणीरो छ रे दूध। बोल भाई बोल। ए, ओन पिले ताणी छोरा कर रो जिद। वाह, वाह, वाह। नी तो मत करे कपटी धुलाई रे मनक्या। ए। विचारेरी करला लढाई रे मनक्या। शाळा मेलो। हा। श्रेष्ठ छ। हा। चालूच। हा। आगड्या केर शिक्षण। हमने ना। हा। शिक्षण ई जगेमा सेती मोटो, हा, हतियार छ। हतियार छ। ए मेरे प्यारे भाइयो। हा। तमेती आता कनजवी किनवट नामेरो गाम, आता किनवट हा मांडवी। हाव। मांडवीमा हमार मन वाटे प्रफुल्ल राठोडेर छोरी। हाव। पायलट वेगीस, पायलट। हा। विमान चलायवाळ। विमान। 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 ए भिया। ए याडी। सुनीता विलियम आज 8 महिना क 9, 8, हा, देख जवळपास 1 साल वेगो, अजू सोयमाच। चंद्रे पर। ऊपर। ऊपर छ। तम हेट बाटी चुलो करो याडियो। हेट बाटी खाय महान गुंग छ। ऊ छोरी चली गी ऊपर, ऊपरच छ ऊजी। ऊपरच हेट लाईन आबो सवारी अंधारो छ। आणि हा, आ भारताबाई रामरायेन कतराक भांडेच को। येरच वाट देख रे। वा, वा, वा। अब भारताबाई भांडिय कशेन? हा, चल। भांडिय तो बी मोरो भेनोई छ न ऊ मार साळी छ। साळी? अरे वा, आत घरवाली वेगी तार तो आबच। भांडिय तो बी ऊ साळी छ न म वर भेनोई छू। हा। पण मेरे प्यारे भाई, येती तमार मातेम काई पडेवाळो छ? तमेन काई मळच काई? भांड दिने तो काई कळच काई? छोरी डबली डुबला भांडू करेच। IIT, MIT। हाव। अरे छच्या पर लखेवाळे छो काई एमा? छनी छ। नीटेर परीक्षा 72 वेळेन पेपर फुटगे रे, शरम वाटे दो। काई केणु इंदु? ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, तारो सत्यानाश। सारी धिंगाणो धिंगाणो वेगो। 72 वेळो। हाव। आणि हम? हा। आरती ज्ञान राजा महाकेवल तेजा। ए छोरा, एवढी निवांत रे। मनवे दिले माझा। आव आंगे सालपट्टी मांगेन। मार पोतो रोरोच रे। लोपले ज्ञान जगी तने। ए डोकरी थांब। आधार पांडुरंग। ए छोरा रोरोच ते शिरा दे रे। ज्ञानी। इजरा वा, आंगेर साल। हालडो काढू छु। हा। मग केरो छु मेरे प्यारे भाईयो। डोकरी हेटे ती भांडच, एवढी अध्यक्ष किती बोलच। मग काई केरो छु? हाव। हमार भारताबाईन सुद्धा विनंती करियो म। हाव। भारताबाई। हा। दादाजी दादा समाजे सामू। हाव नी। समाजे पर उपदेश कर। हा। तार सारू विषय भरपूर छ, हमेन कमी छ। हाव। स्त्री मुक्तीरो विषय छ, स्त्री सबलीकरणेरो विषय छ। ए अशा प्रकारे ती हमार समाजेर माई जागृती विषय हम खूब ज्यादा ती ज्यादा दिया। आबा जना मन हनुमाने पर बोलेर पाळी आवजे। हाव। म हनुमाने पर बोलेज वाळो छु। हा। हनु कोई समझो मत की भाई हनुमाने पर बोलेज नी काई को। नक्कीच बोले वाळो छु, पण तम केरे जको हनुमान कोनी बोले वाळो। एकलोच हनुमान छ एर कन। मारो दूसरोच हनुमान। हा, बोटी खाऊ हनुमान छ एर कन। अरे हाव रे। ए भाई हो। हाव भाई, हसो मत। थोडा वेळ काढो। वोडी पकडा काटच हनुमान। थोडा सबर निकालो, थोडा सबर निकालो। गडबड मत करो। कारण के छ मेरे प्यारे भाइयो। हा। हमार समाजेर माई जे वाते खोटी छ। हा। जको हम ज्यादा गोळा करने। हम संविधाने पर देश चालच। हा। संविधाने पर देश चालच, पछ हमेन हक्क आणि कर्तव्य। हाव। येर जाणीव तमेन हमेन चाय। अन जेर करता रामराव केरो छ तमेन, हा। की भा तमार सामळणो, हा। आस मार विनंती छ, हा। तम न सामळ्यो तो म काई करेवाळो छु। ज्ञानेर भंडारो छ ये आज आतेर। आणि ज्ञानेर भंडारो छ। ज्ञानेर भंडारे मा तम जास्तीत जास्त सहभाग वियो आणि लोक तम सहभाग वेताणी स्वतःर विकास करे करता आपण काई करतू आहे। ए ज्ञान सागरे मा पोरे राजा। ए पोवाणो विये तो पो, पो, पो। वा। ए, ए, या। ए, रे, मारी जाऊडिया। बोल, बोल। नी तो घे राजा तारी गो रे, रे, रा। आबालच म जीवन पवारे घर गो तो आबाल। हा। जीवन पुराजी पवार मार साळो पडसु। हाव नी। म वर घर गो आबाल। म टीका करन कोनी कर, दुःख केरो छु। हा, कनी, कनी। उ साटा काटेर लोकुर काई टोळी भरो, टोळी। उद्या। टोळी भरो। कते ती? विदर्भे ती। हा। 10 लाख रुपया वेटी आये ओवडी। आणि एकही आये कोनी माटी। अरे बापरे। मरगोर ठोर पचू तार साडू। साळो। साळो। अब मनको ओन तीन चार सत्यनारायण करिये, दी चार एक अभिषेक करिये, दी चार एक वाला पंक्ती खरा तो पिसा जाय काई? आय नी रे। काई करणू लागिये? वन मेहनत खटपट करणू। पिसा लेगे जे पर खटपट करणू लागिये। हाव नी, हाव नी। कोमावन आबाल, करण के छे मेरे। ए ज्ञान सागरे मा पोरे राजा। ए नी तो केरा जाया तारी गवाडे रे राम। ए मीठा मीठा सब कोई खावे। बोला। ए कडवा ना खावे को। ए जो इंसान कडवा खावे। वा वा। ऊ सबसे ऊंचा होए रे। अरे मा बोला रे राजा। अरे वा रे वा रे वा रे वा। ए भिया। अरे वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा। प्यारे प्यारे भाइयो, सेवातेरो समतोल रकाडो। विचार आज खूप आचे तराती कार्यक्रमेर कोशिश वे, म्हणजे आता तयारी दकारीच, सांभळेवाळ बी तम छो। आचे तराती आज एकळा हमारा तेर व्यवस्थापने वाळेन केच, तम आचे खूप आचे तराती तम कार्यक्रम लेरेचो, ओर बदल धन्यवाद। वेळे बी, वेळेर सदा भान रकाड मेलेचो, तो ओर बदल तमार सेर आभार करतानी। मा आत जे नवीन वाते पर आपण कु प्रकाश नाकतू आय, ई कोशिश करतानी आत म मार कार्यक्रम थांबेवाळो छूं। एकला सेवाताळी जय करणो आस मारे हात जोडतानी विनंती छ। सेवालाल महाराज की जय। मजा कोनी आई? जोरेती पण। हा। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। ईश्वर सिंग महाराजेर मन वाटे चेला जादाच हात। हा? हा, तो मन वाटत तो ईश्वर सिंग महाराजेर चेला जादाच। म को गोरमाटीरो भक्त छ, एन का छोडू म? करन एकळा। बोलो ईश्वर सिंग महाराज की जय। बोलो ईश्वर सिंग महाराज की जय। बोलो प्रेम सिंग महाराज की जय। बोलो प्रेम सिंग महाराज की जय। ए भजनेरे बाबा सुनील लक्ष्मण राठोड।